दगी जय धरम, जय धरम। बहुत खुशी की कत्था रई कि इन्ने चिगड़ी पद्दा नू एम चाला कोबी बरचकादम और इस्तिकला अम्मे होआ लक्कादम। नम्है जो इन्ना पुरखर गही रास्ता तिंका हिको चाला कोबी नू नमागे बरअर की अम्मे होअर की चाला आयो गही खेड्ड मूलिन अरगाना चाही। तो इन्ना पहली बार इन्ना जो झिरी धरम बहिन रई और बिरसा उराँव गही एड़पा नू सरना झंडा के रूप नू पहली बार इस गाँव नू प्रकट मंजकी रई। ते एन बआ चाहोन कि ना सचमुच एन्ने टाइप नू शुरुआत नन्ना चाही। इसन होरमा में पूजा के सामान लेके पनभरा बाबस रअस, पहानस रअस और पुजार बाबा गुट्ठी होरमर मिलरअर के एम इन्ना बरचकादम चाला कोबी नू। तो ताकि ने धर्मेस गही और चाला आयो गही नामे ननर के हनी अम्मे तुंदा चिआ और बाचके हे चाला आयो हे सब आदिशक्ति एम निंग्है नामे तुरु एम अम्मे तुंदा लगदम, तो ई अम्मे नू होआलदम चाला नू, ई अम्मे कृपा दृष्टि नन्ना चिके पूरा पद्दा एड़पा नू शक्ति चिके बअर की अम्मे तुंदा चिआ। लगी जय सरना, जय चाला आयो, जय चाला आयो। एम प्रेम से पद्दन ता होरमाम मिलरअर की चाला कोबी बरचका रअदम, इसन अम्मे होआ गे और पूजा नना गे पूजा नना लगदम। इदिन स्वीकार ननय चाला आयो और इस्तिकली एम भजन पाड़ते चाला नू कालोम। लगी जय सरना। हे चाला आयो, हे चाला आयो, एम प्रेम से होरमाम चाला उसा नू पूजा नना लगदम, इदिन स्वीकार, इदिन स्वीकार ननय। हे चाला आयो, हे चाला आयो। ओन्टा भजन पाड़ा। ओन्टा भजन पाड़ा। हे धरती चाला आयो, चाला टोंकन ती।